प्यार की प्यासी सदा, चाहे दूर की हो या करीब की हो, उस हाल का कोई मजाक नहीं सजनों, जो लगे दिल चोट नसीब की हो। गुरु शरण है इज्जत एक सभी की, गुरु शरण है इज्जत एक सभी की, ये पहचान की हो या अजीब की हो। और अगली लाइन आए तो तालियां चाहूंगा। शमशान में शान बराबर लाश, चाहे अमीर की हो या गरीब की हो। प्रेमी सज्जनों, व्यक्ति का समाज में मान सम्मान विशेष होता है, शमशान में मान सम्मान बराबर होता है, चाहे अमीर हो चाहे गरीब हो। तो आएगा महाभारत प्रसंग से, जिस समय अरे पांच गंधर्व अंतरिक्ष में, या तै रखवाळे राणी, अरे करना तुम विश्वास मेरा, मैं सच बोलूं बाणी। पांच गंधर्व अंतरिक्ष में रखवाळे राणी, करना तुम विश्वास मेरा, मैं सच बोलूं बाणी। पांच गंधर्व अंतरिक्ष में। बहुत अच्छे। और पहली बात में जो द्रौपदी कैसी शर्त लगाती है, दोस्तों, गुरशन दास जी की कविता है, सुनिएगा गौर से। भई मेरी तरफ को कोई पुरुष जो निगाह बुरी ठावेगा, आठ पहर ना लगे वह यमराजपुरी जावेगा। भई ताकत का यां चले ना चारा, काल तुरत आवेगा। साफ बात कहने वाला न कद धोखा ना खावेगा। भई आई सूं मैं करण गुजारा, आई सूं मैं करण गुजारा। अरे बण ना जाऊं कहाणी, ओ करना तू विश्वास मेरा, मैं सच बोलूं बाणी। पांच गंधर्व अंतरिक्ष में। बहुत अच्छे, क्या बात है भाइयों की। और मेरे छोटे भाई जयवीर भाई जी ग्राम मारकपुर से 100 रुपए से मान सम्मान करते हैं। एक बार जोरदार ताली हो जाए भाई के लिए, जोरदार तालियां। और दूसरी बात में क्या लिखते भला? भई 1 साल की, 1 साल की विपत लगूंगी पार थारे बेड़े ते। अन्न पाणी, अरे अन्न पाणी खाणा होगा इस धर्म धरे खेड़े ते। कदे कदे, अरे कदे कदे ना रे होश भूल जा, दारू पट भेड़े ते। ओ जान कब्ज हो जाती है सोती सिंगणी छेड़े से। या ते अग्नि वर्धक योग पाए के, अग्नि वर्धक योग पाए के। ये बढ़ जाता है पाणी, करना तुम विश्वास मेरा, मैं हाँ सच बोलूं बाणी। पांच गंधर्व अंतरिक्ष में। बहुत अच्छे। तीसरी बात में क्या कह दी भला? भाई मैं निर्धन जाति की दास सूं, डर लागे झगड़े तै। हाथ गात, अरे हाथ गात फुक जाया करता जड़ी और पकड़े तै। हवा के धक्के, हवा के धक्के ढह जाते हैं जबर वृक्ष अकड़े तै। अरे चंदन में भी, चंदन में भी आग बाल जायत घणी देर रगड़े तै। अरे मानवता का नाश करण को, मानवता का नाश करण को। ये दारू बणी भवानी, करना तुम विश्वास मेरा, मैं हाँ सच बोलूं बाणी। पांच गंधर्व अंतरिक्ष में। क्या बात है, क्या बात है भाइयों की। मेहरबानो, चौथी बात में द्रौपदी की बहुत विशेष शर्त है। जुनेजा साहब, मैं ज्यादा बड़ा कलाकार नहीं हूं, फिर भी मेरी कोशिश रहती है समाज में कि राग रागनियों को, संस्कृति को हम एक ऐसे स्थान पर ले जाएं जिससे हमारी भारतीय संस्कृति बची रहे। उसी संस्कृति का जनाजा आज वो कीचक जो विराट भूप का साला है, उसकी नजर में द्रौपदी आने वाली है भविष्य में, लेकिन उससे पहले ही द्रौपदी ने चौथी बात में एक बात कही है, कैसे सुनिएगा। अरे झूठे बर्तन हो, झूठे बर्तन ना मांजूं अर झूठ नहीं खाऊंगी। मर्दां के ना चरण दबाऊं, सब सेवा ठाऊंगी। भाई काम करण के लिए महल तै दूर नहीं जाऊंगी। ओ राम बणावे काम तेरा, आशीर्वाद पाऊंगी। गुरु शरण दास जो मर्द थाम ले, शरण दास जो क्या बात कही? मर्द थाम ले। ये बढ़ती बाढ़ जवानी, करना तुम विश्वास मेरा, मैं हो सच बोलूं बाणी। पांच गंधर्व अंतरिक्ष में रखवाले राणी, करना तुम विश्वास मेरा, मैं हाँ सच बोलूं बाणी। पांच गंधर्व अंतरिक्ष में।